छलपोल छिकपिं झीपिं सकसिनं न्यनेकने यानाच्वनागु गु बहुश्रुत ज्ञान धकाः धाइ, धर्मयागु गु उपदेश धकाः धाइ, उपिं सद्धर्म सम्बन्धी उपदेशयात न्यने जुनियात झीसं सार्थक कथं न्ह्याकेगु, सफलतापूर्वक न्ह्याके फुगु अवस्था दत धइगु खःसा कन्हय् झीसं घाः धइच्वने माली मखु, पश्चाताप यानाच्वने माली मखु। गथे छम्ह पुमां गधायात लिसिलिसें ज्वनाः सरसामान पुबीकाः थःगु व्यापारया सिलसिलाय् वनाच्वनी। उम्ह पुमां गुम्हसिनं लँय् दथुइ पालपाल थीगु छगू अज्याःगु चिजवस्तु खन। व खंगु चिजवस्तुयात वं काल, गज्याःगु पालपाल थीगु। का न्ह्यागु हे थजु। थुकियात सुरक्षा यायेकथं जूसां नं जिं थ्व गुम्ह गधायात लिसिलिसें ब्वना यंकाच्वनागु दु। वयागु गःपतय् खाकाबी धकाः गःपतय् याताब्याता वंक यगाजिउ कथं वं खानाबिल। लँय् वनी। लँय् वनाच्वनीगु अवस्थाय् छम्ह भाँडाकुँडाया व्यापारी पाल्ल पाल्ल जर्किन हिराथें बाःचानी पालपालां थीगु खनीबलय् थ्व छु धकाः नि, थ्व लँय् दथुइ जिं खं। अय्‌जुयाः फुरुक्क जिं कयाः जिमि लिसलिसें हइतइम्ह थ्व गधायागु गःपतय् घाका बिया। सयाः आम जितः हिले। जिं छन्त थौंया भाषां धायेगु खःसा द्वःछिति दां छन्त बी, का आम जितः हि। वं छु धाल? थःगु हे स्वभावं द्वःछिति मानं बी ला? जितः 10 ल्वति दां हिले। 10 ल्वति दां हिले। आ, 10 तका जक बी धाःथाय् वं 100 हिल। वा द्वःछि बी धाःथाय् वं 10 ल्वः हिल। तर वं छु मतिइ तल, व व्यापारीं। थ्व आखिर सुनां काइ? थ्वं थुकियागु मू स्यू खः हे मखु। थ्वं गु थ्व असली हिरायात छु छु धकाः च्वनाच्वन तिनि। अय्‌जुयाः थुइत जिं 10 ल्वः बी धाये धुन, आः लँय् वनी, हाकनं थ्व लिहां वइ। 10 ल्वः ध्यबाया आशां थ्वं जितः हाकनं ब्यू वइ तिनि धकाः वं त्वःता छ्वत। लिपा थुखे व गधा लिसलिसें ज्वनावंम्ह, गु पालपालां थीगु व गधाया गःपः खंम्ह मेम्ह छम्ह झीसा बाणा लु व्यापारी छम्हस्यां खनी। ओहो, वास्तवं पालपालां थीगु हिरा ला वं म्हस्यू। म्हस्यूम्हस्यां आम छु ले धकाः न्यनी। थथे लँय् लु, लँय् लु धकाः धाःसा थुकियागु मू व मस्यूम्ह खः धकाः वं सिल। का आम जितः हि, जिं छन्त 1 लाख ध्यबा बी। आः वइत मेगु छु माल? न्हापा वं आशा याःगु 10 ल्वः जक खः। 10 ल्वः जक आशा याःम्हय्‌सित 1 लाख बी धकाः धाःबलय् वं ला तुरुन्त हे ना धकाः बिल। तर थुखे गु 10 ल्वः दां बी धकाः धाःम्हय्‌स्यां गु त्वःता छ्वत। आः वइ मनय् धाःसा वइ, थ्व लिहां वइ, गन वनी थ्व, जिथाय् वइ तिनि, सुनां काइ थुइके धकाः च्वनाच्वंम्हय्‌सित धाःसा मनय् खनात, खुल्दुल जुल। लिपा ला वया मवसेंलि का थुइत मां वने माल। मां वंवं छेँ थ्यंकल। थ्यंकः वने कि ग्व न्हाचः का छं गुलि धाल उलि बी। वं फ्वंगु अनुसारं 10 ल्वः बी, का छन्त जिं द्वःछि बी धयागु, आः 10 ल्वः बी का हि। अले वं छु धाल, छं 10 ल्वः बी धकाः थन थ्यंक छेँ थ्यंकल वल। तर जितः ला 1 लाख हे ब्यूम्ह दत, उइत जिं बियाथके धुन। वं छु धाल, थ्व करोडौं सामान दु, छफुत। करोडौं सामान छं उइत बिल, छफुत। छफुत ला 10 फुत। 10 ल्वः नं काःगु खःसा छ त्याइ। मखु ला, लाखं बियाः जि त्यात। आः जिके हानं लाखं काःम्हय्‌स्यां दुने आः वं थःत कन्हय् वनाः चाहिँ व सुरक्षित याइगु खः, व वं स्यू। धायेबलय् जीवनय् नं थुकथंगु अवसर गुमाय्‌काच्वनेगु अवस्था त झीगु जीवनय् आपालं व परिस्थिति सृजना जुयाच्वनी। अय्‌जुयाः थन भगवान बुद्धं झीत इलय् ब्यलय् गु अनुशासनयागु खँ, नीति नियमयागु खँ कनीबलय् वसपोलं न्ह्याबलें झीत संवर शिक्षा कनाबिल। संवर धकाः धइगु हे संयमतायागु शिक्षा। संयमता, संवर धकाः धइगु धात्थें धायेगु खःसा ध्यान साधनायागु ख्यलय् छगू प्राथमिक आधारभूमि जुयाच्वनी। संवरता धकाः धाइ। अय्‌जुयाः थन भगवान बुद्धं गु संवरया विषय वसपोलं कना बिज्याःगु दु, उकिं संवरता धकाः धइगु गथे प्रातिमोक्ष संवर धकाः धाइ। भिक्षु भिक्षुणीपिनिगु थःगु हे नियमत दु, अनुशासनत दु, उकियात प्रातिमोक्ष संवर धकाः धाइ। व प्रातिमोक्ष संवर जक मखु, थन स्मृति संवर धकाः नं दु। स्मृति धाःसा होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक न्ह्यानाच्वनेगुयात झीसं स्मृति धकाः धयाच्वना। कि गु चाय्‌काच्वनेगु, त्वाः मदय्‌क, दिप्पा मदय्‌क, निरन्तर रूपं, गतिशील रूपं झीसं गु चाय्‌काच्वनेगु, व चाय्‌का च्वनेगु गुगु स्मृति धकाः धाइ, भुसं तिष्ठति पट्ठानं, सति एवं पट्ठानं, सतिपट्ठानं धकाः झीसं इलय् ब्यलय् न्यनेकने यानाच्वनागु दुसा गुगु दृढतापूर्वक झीसं स्मृतियात कःघायेगु खः। संकल्पित जुयाः झीसं दृढतापूर्वक स्थिर धीर यानाः झीसं व स्मृतियात कःघानाच्वनेगु खः। थुकियात मेगु भाषां स्मृति प्रस्थान धकाः धाइ। व स्मृति प्रस्थान गुगु प्यंगू स्मृति प्रस्थान भावना, महास्मृति प्रस्थान भावनाया रूपय् ला दीघनिकाय अन्तर्गत गुपाय्‌छि हाकःगु सूत्र। तर उपिं सूत्रं चाहे कायय् कायानुपस्सीगु खँ जुल, चाहे वेदनाय् वेदनानुपस्सीगु खँ जुल, चाहे चित्तय् चित्तानुपस्सीगु खँ जुल, चाहे धर्मय् धर्मानुपस्सी जुयाः झीपिं न्ह्यायेगु खँ जुल। तर अन फुक्कं छु चाय्‌का च्वने। होसियारी, सजग व सतर्कतापूर्वक न्ह्यायेगु, गुकी झीसं कायगता स्मृति धकाः जक स्वःसां नं थ्व शरीरय् कायगता स्मृति कथं आः हे नं झीसं नकतिनि आनापान स्मृति भावना याना। सासः दुहां वन, सासः पिहां वल। दुहां वंगु सासः व हे स्वरूपय् पिहां वइगु खः, वा पिहां वंगु व सासः हाकनं व हे स्वरूपय् दुहां वइगु खः, वा अलग अलग कथं दुहां वल, पिहां वल जुयाच्वनीगु खः। बस उकियात झीसं चाय्‌का च्वनेगु। व चाय्‌कुं चाय्‌कुं मनयागु व चित्त आलम्बन धकाः धाइ। थुकियात झीसं दुहां वंगु पिहां वंगु व सासः, दुने पिने जुयाच्वनीगु व सासः, सासः दुत पित लिसेलिसें प्वाः फुले जूगु व सुके जूगु फलिङ व राइजिङ कथंयागु व विधि पद्धतियात झीसं कःघायेगु थ्व आनापान स्मृति कथं झीसं गु कायगता स्मृति भावना अन्तर्गत थुकियात झीसं कःघानाच्वनागु दइगु खःसा आखिर झीपिं सासलय् जक स्वयाच्वनापिं ला जुइ। व सासः न्ह्यानाच्वं थें तुं गथे आः झीपिं फ्यतुनाच्वना। ईर्यापथ धकाः धाइ, प्यंगू ईर्यापथ भावना। आः फ्यतुनाच्वना। फ्यतुया जक जिन्दगी मखु, झीपिं दने नं मानि, जुइ मानि, उखे थुखे, इरु थिरु, मला अनं थन, थनं अन, गन गन थ्यंकः वने मानिपिं। झीपिं दना जक च्वनीपिं नं मखु, ब्वतुले नं मानिपिं। थुकथं थीथी कथंयागु ईर्यापथ भावनाय् नं अन नं चाय्‌का च्वनेगु वास्तवय् थ्व नं स्मृति संवर धकाः धाइ। संवर यानि कि संयमता खःसा, चाहे व धातु मनसिकार धा, चाहे अशुभ भावना धा। झीत अशुभ भावना स्वयाः नं शुभ भावना यायेबलय् रमय् जुइ, आहा, बांलाः धकाः। तर व बांलाःगु स्वस्वं हे व बिस्तार बिस्तार अन नं ला ह्यूपाः वइ, परिवर्तन वइ। व ह्यूपाः परिवर्तनयात झीसं आत्मसात याये फुगु कथंयागु स्मृति झीसं तये फत धइगु खःसा व स्मृति संवर जुल। धायेबलय् थन छगू प्रातिमोक्ष संवर कथं संयमता, गु भिक्षु भिक्षुणी वा भन्ते गुरुमांपिं वा सुं नं प्रव्रजितपिन्सं थःगु नियम अनुशासनयात संयमतापूर्वक उकियात वाःचाय्‌का च्वनेगु। मेगु फुक्कसिया निंतिं हे आवश्यक स्मृति संवर खःसा, स्मृति संवर लिसेलिसें ज्ञान संवर, ज्ञान संवर धाइ। ज्ञान संवर धकाः धाःगु सय्‌केगु, सीकेगु, थुइकाः झीसं न्ह्यायेगु, तर उकी नं गुगु व तृष्णा धकाः धाइ, आसक्ति धकाः धाइ, चाहे व काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा, गुकिं झीत न्ह्याकाच्वनी। थौं नं कन्हय् न्ह्याये थें तुं झीत थ्व जीवनं हाकनं मेगु जीवनय् स्वापू दय्‌केगु कथं झीत घ्वानाच्वनी। बस उकिं झीपिं गय् यानाः मुक्त जुइगु ला? व तृष्णायाके झीसं दोष खंकाः थ्व तृष्णा धकाः धइगु आखिर अन्ततोगत्वा थुकिं सुखया नामय् दुःखय् जुइ नि धकाः झीसं वाःचाय्‌काः वनेगु कथं तृष्णायागु अवगुणयात मालेगु कथंयागु गुगु शिक्षा वा संयमता झीसं अपनय् यायेगु खः। थुकियात छु धाइ? ज्ञान, यानि कि ज्ञान संवर। व थें तुं खन्ति, यानि कि क्षान्ति संवर का। क्षान्ति धायेसा कि सहनशीलतायागु खँ वइ। क्षान्ति धायेसा कि सहिष्णुतायागु खँ वइ। गन कि स्वीकार यानाः सहजता कथं स्वीकार यानाः, गथे कि आः स्वीकार यायेगुलिइ नं आः सुथय् जुल, सुथय् जुइगु मयः धकाः धयां झीसं जी नं। सुथय् ला जुइ हे जुइ। अले न्हिनय् वइ, थ्व न्हिनय् धाःगु जितः यये मयः, तसकं ताःन्हु, अय् धयां छु याये, न्हिनय् ला जुइ हे जुइ। अले हाकनं सन्ध्याइ जुइ हे जुइ। चान्हय् मयःसां नं बहनी जुइ, बहनी जुइसा कि रात ढले जुइ, कन्हय् हाकनं सुथय् जुइ। थुकथं गु प्राकृतिक रूपं नं गुबलें ताःन्हु, गुबलें ख्वाउँसे च्वं, गर्मी सर्दी धाःथें तुं, हला। उलि जक मखु, जीवन प्राप्त याये धुनेवं अन यः व मयः नं दइ। यः थें जक जुइ मखु थ्व जीवन। म्हाःम्हाःसां नं झीसं उकियात स्वीकार याये माःगु अवस्था दइ। गथे ल्वय् हे नं झीत आलोचना जुयाच्वनी, सुनानं निन्दा उपहास यानाच्वनी, मयः धयां छु याये, म्हाः धयां छु याये, उकियात झीसं न्हासं चुयाः न्यनेमाली, स्वीकार याये माःगु अवस्था दइ। रोग व्याधि, चाहे मनुष्य भए, अमनुष्य भए, दुर्भिक्ष भए, थ्व ला ई ब्यः अनुसारं वइच्वनी। थौं हे नं झीसं थौंकन्हय् भोगे यानाच्वनागु दु कोभिड-19 धकाः। आः थ्व नं झीसं न्ह्याः ला म्हाः ला। संसारं थुकियात स्वीकार यायेगु बाध्यता बाहेक मेगु ला मदु। तर थुकिं गय् यानाः पार तये जुइ? पहिलो स्टेज धाल, मखु ला छगू फेज धाल, निगू फेज धाल, हाकनं हाकनं डेल्टा भाइरस धकाः छु हो, छु हो का। छु जू गय् जू, तर थथे परिस्थितियात नं झीसं अन सहिष्णुतापूर्वक, हला, व स्वीकार यायेगु बाहेक मेगु उपाय अन मदुसा, तर उकिं गय् यानाः झीपिं सुरक्षित जुइगु खः, अन झीसं होसियारी, सजग व सतर्कतायात झीसं अपनय् यायेगु धकाः धाःगु क्षान्ति संवर धाःगु। थ्व क्षान्ति संवरयात झीसं परिवारय् च्वनेबलय् दाजुकिजा तःकेहेँपिनिगु विधि व्यवहार कथं अन क्षान्ति संवरयात झीसं कःघाये माःगु अवस्था दइ। पासा भाइपिनि दथुइ च्वनेबलय्, समाजय् च्वनेबलय्, धर्म कर्म न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं अन सहिष्णुता, सहनशीलतायात नं कःघाये फुगु अवस्था दत धइगु खःसा बस थुकियात क्षान्ति संवर झीसं पालन यानागु जुइसा, अले मेगु संवर धकाः धइगु वीर्य संवर धकाः। वीर्य संवर धकाः धाःगु छुं नं छुं गु झीसं क्वातुगु कुतः यानाच्वनेगु, वा झीसं उद्योग यानाच्वनेगु, वा झीपिं पराक्रमी जुयाच्वनेगु, गुबलय् कि झीगु मनय् अकुशल वितर्क वइ। व अकुशल वितर्क वइबलय् थ्व अकुशल खः, थ्व मभिंगु खः, थुकियात जिं चीका छ्वयेमाः, थुकियात जिं त्याका वनेमाः, थुकियात जिं पराजित याना वनेमाः। लँय् वनेबलय् कथं सुइ, कथं सुल धकाः व लँयात त्वःताः बिस्युं जुइ मखु। जीवनय् नं झीके थीथी कथंयागु झन्झट वइ, समस्या वइ, संघर्षया अवस्था वइ, तर अज्याःगु अवस्था मदुगु जीवन, जीवनय् जुइ ला कि मजुइ? तर जीवनय् उकथंयागु समस्या वल, समाधानयागु उपाय झीसं मालेगु मखु, बिस्युंनेगु यात धइगु खःसा, अले गय् यानाः झीपिं मुक्तिया लँपुइ थ्यनी? अय्‌जुयाः गुबलें गुबलें झीसं न्यनाच्वनागु दु, भागो नहीं दुनिया को बदलो नहीं। बिस्युंनेगु जक उपाय व उपाय कौशल मखु। परिवारय् समस्या वल, अनं बिस्युंनेगु धकाः स्वयाः नं उकियात गय् यानाः झीसं समाधान यायेगु खः। व समाधान याये निंतिं गुगु झीके छगू एफर्ट, छगू कथंयागु गुगु संकल्प, गुगु व न्ह्याःवने निंतिं झीपिं छगू पराक्रमी जुयाः, अन झीपिं बांलाक कुतः झीपिं ब्याकाः उद्योगी जुयाः न्ह्याये फत धइगु खःसा वीर्य संवर धकाः धाःगु खः। अय्‌जुयाः थ्व न्यागू संवरयात, प्रातिमोक्ष संवर, स्मृति संवर, व थें तुं अन ज्ञान, यानि कि ज्ञान संवर, व थें तुं क्षान्ति संवर, अले न्यागू संवर धकाः धइगु वीर्य संवर। बस, थ्व न्यागू संवरयात सुनां क्वातुक कःघाइ, व संयमतायात सुनां क्वातुक कःघाइ, वं जीवनय् वःगु थीथी कथंयागु समस्यायात वं निराकरण यानाः व समस्या समाधानपाखे न्ह्यान्ह्यां वने फुगु, गथे झीपिं लँय् वनेबलय् व कंयात चिंकाः, व समस्या बाधायात झीसं पन्छय् याना वनेगु खः, उकथं झीपिं न्ह्याः वने फइगु अवस्था दयाच्वं। सेख सूत्र धकाः मज्झिम निकायलय् वइच्वंगु दु। गु मज्झिम निकाय सेख सूत्र झीसं अध्ययन यायेबलय् भगवान बुद्ध कपिलवस्तुइ थ्यनाच्वनीगु। अन गु न्हूगु सन्थागार संसद भवन दय्केगु व ज्याखँ जुयाच्वनीगु खःसा अन उबलय् तथागतं आयुष्मान महानामयात थुकथं हे संवर शिक्षायागु महत्व, बाचानि थुगु संयमतायात कःघाये फत कि तिनि जीवनय् न्ह्यागु कथं वइगु व वाफय् बाचानि झीसं दुःख जुल, दुःख जुल धकाः गु मनय् तइगु खः, थ्व छगू स्वाभाविक खः। थ्व स्वाभाविक दुःखयात झीं छुगु कथं पार तरे जुयावनेगु, भवसागरं छुगु कथं मुक्त जुयावने फइ धकाः वसपोल तथागत शास्तां सेख सूत्रय् आज्ञा जुया बिज्याःगु दु कि अन अनुशासन, यानि कि शील संवरयात बांलाक कःघाना च्वनेमाः। लिसें लिसें इन्द्रिय संवरयात नं बांलाक कःघाना च्वनेमाः। इन्द्रिय संवर लिसें लिसें नसा त्वसा गु आहार विहार धकाः धाइ झीसं। बस उकियात नं बांलाक कःघाना च्वनेमाः। अले जागरण, गु जागरुकतायात नं न्ह्याबलें कःघाना च्वनेमाः। अय्‌जूगुलिं कि न्हिथंया जीवन, यानि कि थ्व वर्तमान जीवनयात झीसं ठीक थासय् तयाः न्ह्याके फइ। मखु ला धइगु खःसा गुबलय् झीपिं असंयम जुइ, संयमतायात झीसं गु चाहिँ कःघाये फइ मखु, उबलय् अन गु सप्त धर्मयात झीसं कःघाये फइ मखु धकाः वसपोलं आज्ञा जुया बिज्याःगु। सप्त धकाः धाःगु न्हय्‌गू जुल। व सप्त धर्म धकाः धाःगु श्रद्धा, लज्जा धकाः धाइ, हिरिओत्तप्पं धनं धकाः वइ थ्व सप्त धर्मय्, ला। थन वइच्वंगु सप्त धर्म गज्याःगु, छगू श्रद्धायात वं कःघाये माःगु, व थें तुं व लज्जायात वं कःघाये माःगु, गुगु अकुशल पापमय व ज्याखँय् न्ह्याकीगु खः, उकी व भयदर्शी जुयाः च्वनेमाःगु, ला। व थें तुं न्यनेकने यानाः सय्‌केगु, सीकेगु, थुइकेगु व बहुश्रुतयात वं कःघाना च्वनेमाःगु, उद्योगी पराक्रमी जुइगु कथं व वीर्यवान जुइगु, वं सजग सतर्कतायात कःघायेगु कथं व स्मृतिवान जुयाच्वनेगु, लिसें लिसें ज्ञान व बुद्धि विवेकयात कःघाइम्ह जुयाः व प्रज्ञावान जुयाः थुकथं सप्त धर्मयात कःघायेमाःगु गुगु शिक्षा तथागतं सेख सूत्रय् आज्ञा जुया बिज्याःगु दु। थुकिं छु क्यनी झीत कि दृष्ट धर्म, यानि कि स्वयं झीसं सी धुंकाः स्वर्ग खनेगु कथं मखु, थनया थनय् व दृष्ट धर्म झीसं प्राप्त यायेमाःगु खँयात वाःचाय्‌केमाः। अय् धइगु दृष्ट धर्मयागु गन खँ वइ अन झीसं इलय् बिलय् न्यनाच्वनागु कथं गु संयुक्त निकायलय् उल्लेखित रथोपम सूत्र धकाः दु। व रथयागु तथागतं उपमा बिया बिज्याःगु सूत्र दु। उकी नं वसपोलं सुख सौमनस्य धकाः धाइ। व सुख सौमनस्य जीवन यापन धकाः धाःगु आस्रव क्षय यानाः थनया थनय् थथःपिन्सं भोगे याये दइगु कथं सुख प्राप्तिया निंतिं अन वसपोल तथागतं स्वंगू खँ कना बिज्याःगु थन नं लुमंके महत्त्वपूर्ण दु। अय् धइगु छगू इन्द्रिय संयमता, व थें तुं नसा त्वसा भोजनय् मात्रज्ञ जुइगु, अले जागरणशील जुइगु। आः झीसं इलय् ब्यलय् न्यनाच्वनागु दु। धइगु कायेन संवरो साधु, साधु वाचाय संवरो धकाः धाइ। वास्तवय् थन शरीर, मन, वचनयात संवर यायेगु थ्व तसकं हे भिं। आः म्हुतुयात म्हालासाला सुनां याः? झीसं गुबलें गुबलें धाइ, तसकं म्हुतु छ्वाः, यःयःथें धया जुल, यःयःथें ब्वःबिया जुल, गुलिगुलिसिनं छु धाइ, कडा शब्दं प्रयोग यायेमाःसा व म्हुतुया लुँ स्वयेत माल धाइ। व धाःगु मतलब उलि कडा तक नं झीसं शब्द प्रयोग याइ। कि व धाःगु मतलब छु, व म्हुतुयात सम्हाले यायेमाल, व म्हुतुयात गय् यानाः झीसं चाहिँ संवर यायेमाल धकाः धाये निंतिं उकथंयागु शब्द नं झीसं प्रयोग यानाच्वनागु दइसा, आः इन्द्रियद्वार, चक्षु, श्रोत्र, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः धाल। आः मिखायात नं, व थें तुं न्हाय्पंयात नं, आः झीसं गुबलें गुबलें खनाच्वनी, व माकःत स्वं ला, महात्मा गान्धीयागु पति प्रसंग वइबलय् नं थ्व यक्व थाय् वइ का, ला। Hear no evil, speak no evil धकाः थ्व इभिलयागु खँ का ला। गु चाहिँ न्हाय्पं, व थें तुं मिखा, अले म्हुतु। न्हाय्पनं म्वाःमदुगु मन्यनेगु धकाः, मिखां बांमलाःगु मस्वयेगु धकाः, अले म्हुतुं बांमलाःगु खँ मल्हायेगु धकाः फुक्कं दु। आः थ्व वास्तवय् इन्द्रियद्वार सम्हाले यायेगु खँ। आः इन्द्रियद्वार सम्हाले यायेगु खँय् झीसं यदि उपमा बीगु खःसा, गथे माथं वंगु लँपुइ स्वका लँ जू, चाहे प्यका लँ जू, थौंकन्हय् भाषां ततःधंगु लँपु जूसा राजमार्ग धकाः धाइ, हला, हाइवे धकाः धाइ, फ्रिवे धकाः धाइ, हला। अज्याःगु लँपुइ, हला, झीसं गाडी न्ह्याकाच्वनेबलय्, आः पुलांगु भाषां धायेगु खःसा, रथ न्ह्याकेगु खःसा, व रथ न्ह्याकीम्ह रथ सवार गुम्हसिनं, हला, थःगु ल्हातिइ वं लगाम तयाः चाहिँ व न्ह्याः झीसं न्ह्यःने वनीबलय् जव ल्हातं वं चाबुक ज्वनी, छाय्‌कि सल ठीक थासय् मलात कि उइत ला थासाक धायेमाल, मखुला, ठ्याक्क साले नं माल, मखुला। धायेबलय् उकथं कन्ट्रोल याये मफुसा, वा थौंकन्हय् झीसं गाडी बाकेबलय् व गाडी बांलाक ब्रेक झीसं उकियात तयार याना मवन धइगु खःसा हबिगत छु जुइ? झीसं न्यनेकने यानाच्वनागु दु। धायेबलय् थन रथया उपमा भगवान बुद्धं गु कना बिज्याःगु धकाः धइगु वास्तवय् इन्द्रिययात सम्हाले यायेगु शिक्षा हे खः थ्व। इन्द्रियद्वारयात झीसं म्हालासाला यायेगु, संयमतापूर्वक आरक्षण यानाः झीपिं शान्त दान्त जुइगु अभ्यास झीसं यायेगु धकाः धाइ। व थें तुं आः नसा त्वसाया इलय् ला भन्तेपिनि थौंकन्हय् नं चलन दनि, हला, पटिसंखा योनिसो पिण्डपातं पटिसेवामि धकाः ब्वनेगु, हला। थ्व प्रत्यवेक्षण यायेगु धकाः लुमंकेगु। थ्व नयेगु नसा त्वसा धकाः धइगु ल्ह्वंकेत जक मखु, बल्लाकेत जक मखु, हला। व नयेगु नसा त्वसा धकाः धइगु ला झी म्वायेत नं खः। बांलाःगु कथंया विचार भावना वय्‌केत नं खः। याउँक सुख शान्तिपूर्वक म्वायेत नं खः। आयुयात न्ह्याकातये निंतिं नं खः। थुकथंयागु मनस्थिति व मानसिकतायात झीसं दय्‌काः नयेगु म्वाये निंतिं खः वा म्वायेगु नये निंतिं खः, थ्व विचारया प्रश्न दु। Eat to live, live to eat धकाः धाइ। म्वायेत नयेगु खः ला कि नयेत जक म्वानाच्वनागु खः? तर वास्तवय् झीपिं म्वाये निंतिं नयाच्वनागु, नये निंतिं म्वानाच्वनागु छु खः, थ्व झीसं बांलाक चाः। धायेबलय् थ्व झीसं थ्व जीवनयात न्ह्याकेगु, जीवनयात ठीक थासय् न्ह्याकेगु कथंयागु व मनस्थिति, व मानसिकता झीके दइच्वन धकाः धइगु खःसा झीसं भालासाला यायेगु शिक्षा। गथे छलपोल छिकपिन्सं छप्पाणकोपम सूत्र धकाः संयुक्त निकायलय् वइच्वंगु छगू घटनाक्रम दु। व संयुक्त निकायलय् संयम जुल, संवर जुल, असंयम जुल, अराजक जुल। अराजक जुइसाथं झीसं धाइ गुलि गुलिसितं, थ्व ला तसकं थुइत बसय् तये थाकु, भालासाला याये धुन, अले असनय् त्वःतःम्ह द्वहं थें थ्व छाडा जुल धाइ। हला। असनय् त्वःतःम्ह द्वहं नं सुइत च्वइ? जितः नं च्वइ, छितः नं च्वइ, झी न्ह्याम्हय्सित नं च्वये फु। अझ छम्ह निम्हय्सियां नं हार हू यात कि ला, वं गन सुइत लिना यंकी छु स्यू? धायेबलय् व असंयम ताइक चाहिँ नि थन गु न्ह्यब्वयेगु कथं छप्पाणुकोपम सूत्रय् उल्लेख यानातःगु कथं यदि गु न्हाचः धइथें चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः गुगु इन्द्रिय द्वारयात झीसं भालासाला याये फइ मखु। तर झीगु बानी छु जुयाच्वनी? यः, झीत यः धाल, थःम्हं धइथें जुल, अन झीपिं तसकं प्रसन्न जुइ। तर थःम्हं मयः, थःत मज्यू कथं छुं जुइ थें च्वन, अले हाकनं ख्वाः हे पांसे च्वंक, ख्वाः खिउँसे च्वंकीपिं झीपिं खिन्न जुइपिं। व ख्वाः पांसे च्वनाः खिन्न जुइबलय् व गुलि बांलाःगु ख्वाः नं छु जुइ? ख्वाः हे बँय् कुतुंनि थें च्वनी। धायेबलय् नं झीसं अथे हे धाइ, गय् थौं ख्वाः ला बँय् कुतुंनि थें च्वं धाइ। ख्वाः गय् यानाः बँय् कुतुंनि का? खँ हःसिनं नं ख्वाः बँय् कुतुं खँ मखु। तर धाःगु छु, ख्वाः खिउँसे च्वन धाः। चार्मिङ फेस मजुल धाः। अन चाहिँ नि गु जल्ल थियाः वा चाहिँ नि मुसुकाःगु ख्वाः जुइमाःगु खः, व मजुल धायेत स्वःगु खःसा, थ्व गु यःगुलिं झीत मूर्छित याइ, मयःगुलिं झीत खिन्न यानाबी। तर थुके झीपिं वा चाय्केगु धकाः धइगु नं संयम ताइक झीसं अपनायेगु खः। अय्‌जुयाः थन गु असंयम गुकथं जुइ धइगु गु छप्पाकोपम सूत्र धकाः गु दु ला, छप्पाणुकोपम सूत्र। अय् धइगु फुम्ह वा थ्व इन्द्रिययात चाहिँ नि थन छगू उदाहरण वा चाहिँ नि छगू थन सिम्बोलिक कथं, प्रतिकृति कथं, थन उदाहरणीय कथं न्ह्यब्वयातःगु दु। कि आः सुं फुम्ह झीसं सुं प्राणीपिं गु इन्द्रिययात थन प्रतिनिधित्व यानाच्वंगु कथं छगू हे थामय् खिल धकाः धाइ, हला। वा चाहिँ नि की ताये थें तुं, झीसं नकिं ताये थें तुं, इमित छथाय् तुं चिनाब्यु, प्यपुंक चिनीगु चिउ धाइ। झीसं उस मुकुस जुइकाः च्वनेमाल कि चिनातः थें झीत महसुस जुइ। बन्धनय् लाः थें झीसं महसुस याइ। हला। आः थन नं चाहे छम्ह ताहा, छम्ह ग्वंजु, हला, छम्ह खेचा, छम्ह ध्वं, छम्ह गु चाहिँ नि किसि झंगः धकाः धाइ, अले मेम्ह माकः, फुम्ह दु। आः थ्व फुम्हसित झीसं छगू तःधंगु थानय् चिनाबिल, हला, 5-5, 6-6 मिटरया खिपः तयाः इमित चिनाबिल कि छु जुइ? इपिं फुक्कं छथाय् तुं मुनेगु स्वइ मखु। सर्पं वा व गु चाहिँ नि झीसं ताहा दु, वं चाहिँ नि थःगु लँपु वं मालेगु स्वइ। खेचा नं सुंक च्वनेगु स्वइ मखु, हला। व नं थःगु लँपु लिना वनेगु स्वइ। वा चाहिँ नि थन मेगु चाहिँ झीसं ग्वंजु धकाः धाइ, माकः धकाः धाइ, आखिर फुक्कस्यां थःथःगु स्वभाव दु। इन्द्रिय द्वारत नं अथे झीसं मिखा तिस्यु धकाः धाइ। पलख 10 मिनेट जक मिखा तिसिनाः का ध्यान या धकाः धाःसां नं गुलि गुलिसिनं छु जुइ, तुरुन्तै मिखा चाय्के हथाय् जुइ। घडी दु ला कि मदु, तिनि जक मिखा चाय्के मास्ति वइ। बानी मरुपिन्त ला झन् 5 मिनेट जक मिखा तिसिनाः च्वनेगु धाःसां 5 मिनेट दुने वं ग्वःकः मिखा कनी। घडी गन दु धकाः थी जक मालेत स्वइ तिनि। थःगु हे ल्हातय् दुसा वा मोबाइल दुसां दिक्क चाय्केगु ला मखु, थ्व मिखाया खँ। मिखा नं सुंक झीसं मिखा जक तिसिनाः ति धकाः धायेत नं अःपु मजू रे। आः न्हाय्पं गय् यानाः प्वाः ति? कपाय् तयेगु ला? झी अन प्लेनय् च्वंबलय् कपाय् बी हइ। कपाय् सुंक तयेगु ला? खँ ल्हाये माल कि ला मजिल हला। आः झी ला सुंक मिखा तिसिनाः च्वँ, ताये ताइ। उकिं त्वांक तिंक सः जक तातले ला झीत मतलब दइ मखु। थः नाप हे लायेमाःपति, उलि सः वल धाःसा का याकनं तुरुन्त दनेमाः थें च्वनी। न्हाय्पंयात नं झीसं सुंक तये फइ धकाः। न्हाय् नं अथे, म्हुतु नं अथे, थ्व शरीरयागु अंग प्रत्यंग नं अथे, दकलय् मन ला झन् माकः, माकःयात झी थें। माकः गुम्हस्यां थन झीसं व तित्तिराया वा चाहिँ नि मेमेगु चाहिँ नि थन झीसं वानरिन्द जातक आदि इत्यादि खँ न्यनेबलय् नं वइच्वंगु दु। माकःया स्वभाव धकाः धइगु ला आखिर झीसं मनयात नं माकःया रूपय् कयाच्वनागु दइसा, व हे मनयात झीसं माइन्ड ट्रेनिङ यायेगु कथं, हला, मनयात बसय् तयेगु कथं, माइन्ड सर्भिसिङ यायेगु कथंयागु कथं शिक्षा थन स्वंगू दृष्ट धर्मगु थन वइच्वन। वास्तवय् गथे गाडीयात, मोटरसाइकलयात झीसं इलय् ब्यलय् सर्भिसिङ याये थें तुं झीगु चित्त सर्भिसिङ, मनयागु सर्भिसिङ थौंकन्हय् आः गुंला धर्म अन्तर्गत थ्व सर्भिसिङया ज्या यानाच्वंगु। चित्त शुद्धि यायेगु कोसिस वा उकथंयागु अभ्यास झीसं यानाच्वनागु खः। चाहे नियम अनुशासनया खँ नं जु, चाहे त्याग तपस्याया खँ नं जु, चाहे झीसं यायेमाःगु योगदान कथंयागु ज्याखँ जु, चाहे झीसं त्वःतेमाःगु, चाहे ज्वनेमाःगु, कःघायेमाःगु छु, तर व फुक्क फुक्कं छगू चुटकीया भरय् व सम्भव जुइ मखु। छम्ह चातकं चतकी क्यने थें तुं उकथं व सम्भव जुइ मखु धइगु थ्व खँ ला झीसं न्यनेकने यानाच्वनागु दु। अय्‌जुयाः थ्व मनयात वा झीगु इन्द्रिय द्वारयात झीसं म्हालासाला याना वने निंतिं नं अन संवर शिक्षा धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण जुयाच्वनी। अय्‌जुयाः चाहे व न्यागू संवर कथं झीसं गुगु न्यनेकने याना, चाहे संयमता कथं स्वंगू दृष्ट धर्म कथंयागु व शिक्षा, गु इन्द्रिययात समलय् यायेगु, वा नयेगु त्वनेगु म्हालासाला यायेगु, वा झीपिं एक्टिभ जुयाः जागरुक कथं झीपिं न्ह्यानाच्वनेगु, थ्व गुलि पक्ष दु, वास्तवय् थ्व फुक्क फुक्कं मन बल्लाकेत हे खः। मन बल्लाः धइगु खःसा गथे न्हाचः झीसं क्षान्ति संवरया खँ ल्हानाबलय् रोग व्याधि जूसां नं अन नं झीपिं सहिष्णु जुइ फय्केमाः। रोग जुल, वा चाहिँ नि झीसं रोग खनाः ग्यानाः बिस्युंनिगु स्वत, उकिं झीत समाधान जुइ मखु। अन नं थ्व रोग धकाः धइगु नं छगू स्वाभाविक खः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्व रोग धकाः धइगु आतुर शरीर झीसं कःघानाच्वंतले न्ह्याबलें छगू न छगू ल्वचं झीत गुलिस्यां छ्यं स्याः, गुलिस्यां तुति स्याः, थ्व ला खनाच्वनागु खःसा अझ सामूहिक रूपं हला। व गुगु चाहिँ नि छम्ह मेम्हसित पुन्यु ल्वय् कथं हला, गुगु सरुवा ल्वय् धकाः धाइ हला। अज्याः अज्याःगु ल्वय् लगायत मेमेगु गुलि ल्वय् दु, गुलि ल्वय् दु। तर उकिं नं झीपिं सहिष्णु जुइ फय्केमाः। हला, व सहिष्णु जुयाः झीसं स्वीकार यायेगु धकाः धइगु हे थन क्षान्ति संवर शिक्षा दुसा आखिर उगु आतुर शरीरय् जुयाच्वनीगु रोगग्रस्त शरीर झीसं गु कःघानाच्वनागु पक्षय् अन नं मनयात हे झीसं बल्लाकेगु शिक्षा थन वइच्वन। अनातुर चित्तयागु अभ्यास यायेगु शिक्षा वइच्वन। व अनातुर चित्तयागु अभ्यास व थौं छन्हु जक मखु, छगू चुटकीया भरय् जक व सम्भव जुइ मखु। थ्व ला झीसं थथे बार बार पारमिता धर्म पूवंके थें तुं छगुलिं मेगु, छतकिं नितकिं, अनं थनं, थनं हानं उखे, उकथं पार तरे जूवंकि, अले निश्चित छगू गन्तव्यय् झीपिं थ्यंकः वने फइ, छगू लक्ष्यय् झीपिं थ्यंकः वने फइ। व अन्तिम लक्ष्य धकाः धइगु गुगु झीसं जाति, जरा, व्याधि, मरण मुक्तगु निर्वाण लक्ष्य धकाः धइच्वना, बस व निर्वाण लक्ष्य तकं झीपिं थ्यंकः वने फइ। अय्‌जुयाः छलपोल छिकपिं, झीपिं सकलें सकलें आखिर निर्वाणयागु हे उद्देश्य ज्वनाः उकियात झीसं छगू लक्ष्य दय्‌काः, आजु दय्‌काः झीपिं न्ह्यानाच्वनापिं खःसा, झीसं ज्वनेमाःगुयात ज्वनाः, त्वःतेमाःगुयात त्वःताः, व संवर शिक्षायागु अभ्यास यानाः झीपिं न्ह्याःवने फत। थुकियात झीसं मनं कःघानाच्वने फुगु अवस्था दत धकाः धइगु खःसा, निश्चय नं छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें व लक्ष्य प्राप्ति लिसें लिसें तुं झीपिं सत्तिकः वने फुगु अवस्था दइ। थुकथं हे छलपोलपिं छिकपिं झीपिं सकलें सकलें निश्चित लक्ष्यय् थ्यंकः वने निंतिं यानाच्वनागु अभ्यास व भावितामय अभ्यासयात सफलतापूर्वक न्ह्याके फुपिं जुइ फयेमा। छलपोल छिकपिं सकलें सकलें सुखी निरोगी प्राप्त यानाः न्ह्याःवने फुपिं जुइ फयेमा धकाः सकसितं शोको रोगो विनस्सतु धइगु कामना यासें सकस्यां छेँय् छेँय् नं स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा धकाः कामना यासें थौंया थ्व प्रवचन थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब। त आः झीसं गु प्रवचन झीसं थन न्यने धुन। थुगु प्रवचन लिसेलिसें झीसं न्हिथं याना वइच्वनागु पुण्यानुमोदन याये न्ह्यः आः थौं छलपोल छिकपिन्त जानकारी बीकथं थौंया जलपान अले भन्तेपिन्त भोजनया व्यवस्थापन धकाः झी सुशील चित्रकार परिवारपाखें दाताया रूपय् गुगु श्रद्धा तयादीगु जुल। अय्‌जुयाः सुशील चित्रकार परिवारपिन्त नं आपालं आपाः साधुवाद देछानाच्वनागु जुलसा विशेषं सुशील चित्रकार गुम्हसिया ममतामयी मां सूर्यदेवी चित्रकार वय्‌कःया स्वक्वःगु जंक्वयागु लसता जुयाच्वन। अय्‌जुयाः झीया सुशील चित्रकार थन मथ्यंसां नं झीया सुशील चित्रकारया दाजु, झी थन सरोज चित्रकार नं थ्यनाच्वंगु खना। अय्‌जुयाः थन आः थौं छलपोल छिकपिन्त थ्व औपचारिक रूपं ला मखु, आः थन झी गुलि थन उपदेश न्यनाच्वनापिं दु, उपदेश न्यनाच्वनापिं दथुइ हे आः सुशील चित्रकारपाखें च्वयातःगु छगू कृति थन न्ह्यःने तयातयागु जुयाच्वन। थ्व निक्वःगु प्रकाशन कथं झीया थन बुद्ध विहारया प्रकाशनं हे थ्व पिदुइ वःगु वा थुकियागु झीसं छलपोल छिकपिन्त इनि न्ह्यः थुकियागु वा चिकि भेन्यु धकाः धाइ, हला। थुकियागु चाहिँ आः विमोचन यायेगु ज्याझ्वः धायेमाल का थ्व, हला। आः थ्व औपचारिक कथं मखु का, थ्व अनौपचारिक जक खः, हला। अय्‌जुयाः थन आः जिं हे थन धयाच्वना, जिं हे आः थुकिया विमोचन यानाच्वना। थन शुद्धिगु वा छुगु कथं धायेमाःगु खः, व सायद स्पष्ट मजुल जुइमाः। अय्‌जुयाः आः थ्व सफू वास्तवय् न्हापा नं पिहां वये धुंकूगु खः। वसपोल अश्वघोष महास्थविर भन्तें नं न्हापांगु कृति विमोचन याना बिज्याःगु खःसा, आः थ्व निगू कथं संस्करण जुयाः पिहां वये धुंकूगु। छलपोलपिन्त अले सकसितं ज्या वइ कथंया थ्व कृति खः। थ्व सफू चाहिँ थ्व जुल का। अय्‌जुयाः सकसिनं छकः साधुवाद। आः थ्व सफूया नां चरित्र निर्माणमा बुद्ध धर्मको भूमिका धकाः दु। वास्तवय् थ्व सफू सुशील चित्रकारजुं बुद्धिज्मय् गु पिएचडी कोर्सया लागि अध्ययन याःगु इलय् थःम्हं थेसिसया रूपय् गु तयार याःगु विषयवस्तुयात कःघानाः थ्व सफूया रूपय् ब्यूगु खःसा, थुगु सफू न्हापांगु पटक गु आः थः हे जन्मदाता बाः भक्तलाल चित्रकारयागु 87 वर्ष दुगु उपलक्ष्यय् न्हापांगु कृति पिहां वःगु खः, 66 सालय्। आः थौं हाकनं 78 सालय् थः जन्मदाता मां सूर्यदेवी चित्रकारयागु स्वक्वःगु जंक्वःगु सूर्यरथारोहणया लसताय् थ्व चरित्र निर्माणमा बुद्ध धर्मको भूमिका धकाः थुकी सामाजिक खँ, अथें तुं झीगु दैनिक विधि व्यवहारय् आवश्यक खँत थुके गु न्ह्यथनातःगु दु। झीगु जीवनय् सुचरित्रता यानि कि संयमतायागु गुलि आवश्यकता दु धइगु खँ नं थुके दु। अय्‌जुयाः थुगु चरित्र निर्माणमा बुद्ध धर्मको भूमिका धइगु सफूया च्वमि सुशील चित्रकारजुयात नं झीसं आपालं आपाः साधुवाद देछासें थौं वय्कलं थः जन्मदाता मां सूर्यदेवी गुम्हस्यापिं स्वक्वःगु जंक्वय् लसताय् थुगु सफू पिथनेया निंतिं गुगु थ्व ज्याखँ यानादिल। बुद्ध विहार परिवारं थुगु सफू पिथनेगु ज्याखँ याःगु जुलसा थौंया गुगु जलपानया दाता छलपोल छिकपिं सकसितं जलपानया व्यवस्था नं यानादीगु खःसा, गुगु चाहिँ थः दिवंगत अबु झी भक्तलाल चित्रकार वय्कःयात नं सुगति सहित निर्वाण लाभ जुइमा। लिसें लिसें स्वक्वःगु जंक्व खला सूर्य रथारोहणयागु चाहिँ लसताय् सूर्यदेवी उपासिकायात नं सुखी निरोगी सुस्वास्थ्य कामना यानासा लिसें लिसें तुं कन्हय्या जलपान झीया सानु बाबु साय्मि भवानीदेवी मानन्धरपाखें जुइगु सूचना बिसें आः झी सकसिनं गुलि नं थौं झीसं प्राप्त यानागु पुण्य दु, ब्याक्क पुण्य झीसं लुमंके माःपिं प्रातःस्मरणीय जन्मदाता मां अबु बाज्या अजि गुलि नं मदये धुंकूपिं दु, सकसितं थ्व झीसं यानागु पुण्य हेतु आनिशंसद्वारा जन्म जरा व्याधि मरण मुक्तगु निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना कायेत तकं थ्व झीसं यानागु पुण्य हेतु जुइमा धकाः कामना यासें झी सकसिनं पालकं तुं सामूहिक रूपं हे पुण्यानुमोदन यायेगु जुइ। छकः सकसिनं साधुकार हे। सफू च्वम्ह सुशीलजीत आः न्हापांनिसें म्हस्यूम्ह पासा नं खः जुल। अय्‌जूगुलिं आः वय्‌कलं थ्व विहारय् वयाः सफू विमोचन थःपिनिगु ल्हातं नं यानाबिज्यात। व थःपिनिगु ल्हातं याःगुलिं याकःचां यानाबिज्याःगु मखु, थन दर्शकत उपासक उपासिकापिं थन दुगु जूगुलिं निंतिं थ्व उपासक उपासिकापिं न्ह्यःने नं थुलि न्यने दुगु खँ। धर्मदान मध्यय्, दान मध्यय् थ्व धर्मदान थ्व क्वछाय् बहःगु जूगुलिं निंतिं उपासक उपासिकापाखें व छकः तक जंक्व याये धुंकूम्ह मां व सुशीलजीत छकः उपासक उपासिकां दुनुगलंनिसें साधुवाद कयाः छकः कन्हय् माइस थें छकः तयाबिज्यात। साधु, साधु, साधु। आः झी सकसिनं इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्ध्यं। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे अनुमोदन्तु सब्ब एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अतो निब्बाणसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु।